घुंघरू, ए घुंघरू, ए साले कहाँ चल दिस कथों? हेलो, हेलो, कहाँ हस यार ते? अब्बड़ जान के खोजत तोला, कुछ काम हे मोला जरूरी। अरे यार, मैं पूजा करे बर आए हूँ कनो हाथे तनी। पूजा में? हाँ, हाँ, पूजा करे बर, चल रख। तो ऐसे साले काट सट ले। हाँ भैया हो, चलो जी, आरती के समय हो गए, आरती शुरू करो, चलो, चलो। ये भैया, अब तो दर्शन देके गला सुखा दे। का करूं, उसमें लग गए। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे का टीवी न्यूज चैनल में। संगवारी हो, आज के ताजा खबर बहुत ही बड़े और बहुत ही ज्यादा खास हवे। संगवारी हो, जी हाँ संगवारी हो, मैं आज बात करत हूँ और छत्तीसगढ़ सरकार द्वारा बहुत बड़े फैसला ले गए, बहुत बड़े फैसला। अरे बहुत, बहुत, बहुत बड़े, अरे मैं बता नहीं सकता उतना बड़े, अरे बहुत बड़े, तोर बाबू ले बड़े, तोर बाबू ले बड़े, बहुत बड़ा फैसला ले। अब मैं का बता, अरे यार, घुमा फिरा के दिमाग खराब कर। अबे फकलंडू, एती सुन, साले पूरा सुनना उनना नहीं, ध्यान देके, बहुत बड़ा फैसला लेके बताता, समझ नहीं आता, बहुत बड़े, बहुत बड़े फैसला ले, बहुत। ते साले बताबे कि नहीं, दिमाग खराब कर कर तो बड़े जान के दे तो टेबल फोड़ दूं। बतात हूँ ना दादा, ते काबर खखवा जात हस जी ते। ओ हाँ, हाँ, थोड़ी फेंक दे भाई, मैं बतात हूँ। नहीं बताऊं, काय कर लेबे, जा, जा, जा। भाई, मैंने सुनो, का कर लेबे, जा, भाई, रहन दे। ए भाई, बता तो यार, काबर टेंशन? हाँ, अब कैसे चल बता? हाँ, तो संगवारी, आज के ताजा खबर ये हवे कि छत्तीसगढ़ सरकार द्वारा बहुत ही बड़े अहम फैसला ले हे मंदुआ मन के हित बर। संगवारी, मैं बताना चाहत हूँ, इतना बड़े लॉकडाउन में भी आप मन ला दारू के व्यवस्था होही और आप मन ला मिलने वाला है। अरे दादा रे, दारू भट्टी खुल गए, जहूर में दारू ले भाई, यस। अबे बात ला तो पहले सुन रे निपोर के, नहीं तो मोर कहने वाला है, ऑनलाइन दारू मिलही, वो भी घर पहुंच सेवा। जी हाँ, जी हाँ, आ गया आपके चेहरे में स्माइल। अब मैं आप मन ला बताना चाहता, अबे कहाँ भाग गए तेरे साले, टीवी बंद करके चल रहे थे। तो संगवारी हो, आज के ताजा खबर तो ये रहिसे। और संगवारी हो, आज आपसे समय हो गए विदा लेके, तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। तो संवाददाता बुधारिन के डोका के साथ कैमरामैन निपोर के, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बने रहो वीडियो में, जय जोहार। तोरे बिना नेता नहीं सुते रहिथे अड़बड़ टेंशन। यही तो साले पूजा करई, आरती चला दारू के, दिमाग खराब। अबे ओती साले पूरा दारू मिला थे, चल जल्दी, वो भी ऑनलाइन ऑर्डर करे ले पूरा घर पहुंच सेवा देथे, चल। अरे दाद रे, आखिरकार मोर पूजा आरती सफल होइस। देखे मोर पूजा के कमाल, पूजा के कमाल रही, एक कका के कमाल है। चल भाई, घर जाके ऑर्डर कर, आज तो गला एकदम तृप्त होही, अमृत तो प्राप्त हो जाही मोला। चल चल, हाँ, लेकिन मोला एक कन देबे प्लीज, आ जाते तो यार। हेलो। हाँ, हेलो, मैं बिन पिए नशा दारू भट्टी ले बोलत हूँ, बताइए का सेवा कर सकता हूँ? हाँ, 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 कौन हरे रे? अरे वो डॉक्टर का फोन लगा है, खांसी खांसी असन लागत ना, खरखरासी असन तेकर बर। का सेवा कर सकता हूँ भैया, हाँ, बता, बता। हाँ। का का हवे? वो का का हवे पूछत गा, मोला खांसी सर्दी है कि बतात हूँ। हाँ, हाँ, हाँ भैया, सब ब्रांड मिल जाही आप ला, जो कहू ते मिल जाही। आप मन बस ये जताओ, हाँ, अपन हाँ। इच्छा जताओ। त लाल वाला भेज देबे ना कनी, मतलब लाल वाला सिरप कहात हूँ, सिरप खांसी के। माफ करो भैया, लाल वाला खत्म हो गया, त सफेद वाला, सादा चला भेज दूँ का? सादा वाला चल जाही, सादा नहीं आता छोटा वो वाला। हाँ, हाँ, ठीक है भैया, सादा वाला भेज देता हूँ। सुन ना, कितना टाइम लग जाही का? मतलब कितना टाइम लग जाही मोर ठीक होए में कि पूछत होगा? हाँ, हाँ। ए, तो भैया, भस ले निकला तो तोर माटी में निकला, हाँ, ठीक है? ठीक है, ठीक है। और सुन ना, ओला लेना कैसे है गा? मतलब दवाई ला लेना कैसे, क्यों पूछा था? देख भाई, अब हमार हमरा के काम होते, लेना है, पीना है, फेंकना है, का कूड़ा धोना है, ते जान भैया, हमारा मत। जल्दी कर दे कर भाई, बड़ गला सुखात है, बड़ दिन हो गए हैं। मतलब खांसी में गला सुखात हे कि कहात गा। हाँ, हाँ, ले चल, ठीक है ना। अच्छा डॉक्टर हरे, वो दवाई पानी अच्छा बताथे कि ओकरे से तो करके फोन लगा रहे हूँ और बात करत रहे हूँ भाई। तो बेटा, मोबाइल में बात करत रहेस, त मोबाइल में ईयरफोन लगा लेते नहीं, मैं सब ला सुन डारे हूँ। काय दवाई मंगाइस तेला? हाँ, नहीं तो कहाँ पैसा पागे रे निपोरवा गतर के? नहीं तो ते हा, ये घर में साग नून खाए एक दाना नहीं है रुपया है, और निपोरवा गतर के तो पिए खाए पैसा मिलत है, वो भी ऑनलाइन ऑर्डर करके घर पहुँच सेवा वाला है। हम मरन मार होगा नहीं तो, और तुरंत कैंसिल कर, ऑर्डर तुरंत कैंसिल कर, तो नहीं तो खटे खड़े कर दो। हेलो, कैंसिल कर दे भैया, ओला मत लानबे। ठीक है, हो गया। निपोरवा गतर के। हेलो भैया, मैं तो पाँव परत हूँ, गोड़ हाथ सब ला भैया, मैं गरीबी में सब ला रख दूँ भैया, लेकिन ते एक कन भेजवा दे भैया, प्लीज गा, जितना ऑर्डर करना था, प्लीज। मैं घर के माटी में जाके इंतजार करत भैया, घर तो ना नहीं लागे, प्लीज, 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 प्लीज। हाँ, ठीक है भैया। जल्दी आ जा, जल्दी आ जा, जाए। अही तो हम तो एकदम नीट मारू, का बताऊं रे? ए बेटा, चला रे घुंघरू, जल्दी खाना खा ले रे, हेर डारे हूँ तोर बर। हाँ, ये एक कन बाचे, एक कन काम है मोला, तहना तो ले, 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 तुमन खा, खा। हाँ, जल्दी आ, जल्दी। अरे जल्दी खोलो यार, कई जगह छोड़े जाओ भाई, दिमाग खराब है साले, ऑर्डर के मारे पूरा कूला में पसीना फूट जात है। जल्दी कर, नहीं आ सकते। सुंघत रहे जी, थोड़ा सा का है ना कि नकली वकली माल ला भेज देथे का, तेकर सेती। दे भैया मोर माल ला। ये भैया धर, वो जाना है। प्रसाद वरसाद घलो बांट भाई, चखना में। आई कोन हे बेटा, आए ते रे, निपोरवा? ओ, संगवारी आ रहिस हो, संगवारी हा। तो जल्दी आना रे निपोरवा, भात जुड़ा। हाँ, हाँ, जल्दी आत हो। नहीं आवे तो डार दो टीन में, देबेच नहीं करो। दूसरे जगह जाके पिए लागे, ऐसा लागत फटाक से। ओ साले घर में लानी था, पिए के टेंशन, दिमाग खराब। दे तोर कहाँ है रे निपोरवा, कतका दान के चिल्लात हे, हाँ, हो, एक नाथ दे, एक नंबर आए हो। हाँ, तुरंत, तुरंत दे, हट, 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 हट। निपोरवा नहीं तो तुरंत। हाँ, हाँ, आ दो। अब खात खात पीहूँ, पीहूँ, दई ह नहीं जाने। काय कही तो गरम पानी, खांसी खोखली में गरम पानी पियत हे। जय भोले बाबा। वो बाटल के काय राज, बड़ा बाटल धर के बैठा था। ए बाटल के ना गरम पानी हरे, खांसी बुखार में ना डॉक्टर कहे गरम पानी पीबे के, तो गरम पानी, गरम पानी, गरम पानी पीना चाहिए बेटा, ये सब ये मन कट्ठे कट्ठे बीमारी के मारे सब। अरे ठंडा पानी नहीं, ठंडा पानी, वो बोतल के गरम पानी पी, बोतल के। ए, नहीं, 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 ये गरम पानी नहीं, नहीं, ते दूसरा लान के दे, नहीं वाला नहीं, मोर जूठा हो गया। नहीं, नहीं, दूसरा लान के दे। वो कहाँ लान डारो, मरत यार। हाँ, नहीं तो मरत तेला देथे तो पानी धर के बैठे था साला। खोपड़ी के बेटे, ओ बेटे, मौज कर दे बेटे, ओ खोपड़ी के बेटे, इतना दिन बाद, बाप रे, दारू पिए मिली, मजा आ गया, मजा आ गया। का बताऊं बेटा, तोर गोड़ हाथ घाय रे निपोरवा। धन्यवाद बेटा, खांसी खोखली सब नहीं।